अखन अहाँ सब सुनि रहल छी कृष्णा फिल्म्स के शानदार प्रस्तुति। के जान तोरा तो मिलई खातिर नया साल में बउगे के सोना तोरा तो मिलई खातिर नया साल में बउगे नया साल में बउगे हो नया साल में बउगे के सोना देबो ओप्पो के मोबाइल नया साल में बउगे गेरनिया तोरा तो मिलई खातिर नया साल में बउगे। चढ़ल छौरी 2020 एबो मिल तोरा लेबो किस गे गोरकी एबो मिल तोरा लेबो किस चढ़ल छौरी 2020 एबो मिल तोरा लेबो किस गे गोरिया एबो मिल तोरा लेबो किस बाइक पर बैठा के करबो हम प्यार नया साल में बउगे गेरनिया तोरा तो मिलही खातिर नया साल में बउगे। राइटर बैजनाथ लिखल को गई गाना सुन के भगेलो कृष्णा दीवाना गई छोड़ी सुन के भगेलो श्याम दीवाना। राइटर बैजनाथ लिखल को गई गाना सुन के भगेलो कृष्णा दीवाना गई छोड़ी सुन के भगेलो सोनी दीवाना। हे गई तो गायक मुकेश के रखने यार नया साल में बउगे के डार्लिंग